अभी बाडे में जितनो तब की सरकार हो गल हो, अभी तो नालिए तबला है, गंगा पार हो गल हो। अब एगो मोबाइल लेके घूरल बुलो का फटल जींस पे हो तो की होशियार हो गल हो। कुतबो हमर जिद कैले है, लड़बे करम चुनाव, और बात बात पर कसके भूख के आओ न देखे ताओ। कुतबो हमर जिद कैले हो, लड़बे करम चुनाव। वाह वाह। दुर्गा माता के प्रणाम है, मंच के प्रणाम, जमीन पर बैठल जमींदार लोग के प्रणाम। अभी बड़ी भारी भारी बात अपने सब सुनलखिन, हम जे सुना रही ओकरा तनिको दिमाग लगवे के बात नहीं, एकदम हल्की फुल्की रचना है। अगर समझ में आ जाए तो ठीक है, नहीं भी समझ में आवे तो कोई बात नहीं। हम उनके लगी भगवान से प्रार्थना करोइए कि हे भगवान, हमारी सब यरबन के अलर्ट कर दो। हे भगवान, हमारी सब यरबन के अलर्ट कर दो, काहे कि एने ओने भटकल हखिन, हिनका एने कन्वर्ट कर दो। और जकरा में अपन मातृभाषा के प्रति प्यार रहे, एगो ऐसने चिप हिनकर दिमागवा में इंसर्ट कर दो। काहे कि हर सठे अजियाबे वाला से कनेक्शन नहीं कर तो, हर सठे अजियाबे वाला से कनेक्शन नहीं कर तो, आखिर कहिया तक एक्शन नहीं कर तो। हमार मगही एगो ऐसा दवाई हको जे कोनो बीमारी में रिएक्शन नहीं कर दो। हम एगो कुत्ता पालो ही, ई पहले कह दियो कि जे रचनाकार होवो अखिन कोई पार्टी के नहीं होवो अखिन, कोई राजनीतिक दल के नहीं होवो अखिन, ई लगी कोई बुरा नहीं मानते। हम जरी से आओ चार लाइन उनके लगी कह रही है कि अभी बाडे में जितनो तब की सरकार हो गल हो, अभी बाडे में जितनो तब की सरकार हो गल हो, अभी तो नालिए तबला है, गंगा पार हो गल हो। अब एगो मोबाइल लेके घूरल बुलो का फटल जींस पे हो तो की होशियार हो गल हो। क्या व्यंग है। अब आप ये कुतबा पर, क्या व्यंग है। कुत्ता पाल ले ये हम पिछला चुनाव में हमार कुतबा बड़ी जिद कैल को, काहे लगी बस चुनाव लड़बे। हाँ, हमार कुतबा कहल बड़ी जिद कैल कि हम चुनाव लड़बो। की कहल सुनो कि कुतबो हमर जिद कैले है, लड़बे करम चुनाव। कुतबो हमर जिद कैले है, लड़बे करम चुनाव, और बात बात पर कसके भूख के आओ न देखे ताओ। कुतबो हमर जिद कैले हो, लड़बे करम चुनाव। वाह वाह, क्या कहना। अब हम की करती है, हम समझलिए ओकरा कि हम समझलू, देख रे बेटा, हम समझलू, देख रे बेटा, नहीं कर कुकुर चाल। हम समझलू, देख रे बेटा, नहीं कर कुकुर चाल, और रोमा रोमा तोर बिक जैतो, हो जाई में कंगाल। रोमा रोमा तोर बिक जैतो, हो जाई में कंगाल। ऊ कहलक कुतबा कहल हमरा से कर ले भाई साहब, सुनल हो ने, कुतबा कहल के हमरा से, ऊ कहलक कि कितना कुत्ता जीत गल पिछला साल जो चुनाव होले हल, तो ऊ कहलक कि कितना कुत्ता जीत गल पिछला साल, अब गोल घेरा में बैठ
के कैलक कुर्सी फेंक बवाल। वाह वाह संसद में गोल घेरा, हाँ वहां पटना दिल्ली में है। तो गोल घेरा में बैठ के कुर्सी फेंक के कैलक बवाल। आ तो हमरा के मत समझावो, कुतबा हमरा कह रहे कि तो हमरा के मत समझावो ऊंच नीच के भाव। आ कुतबो हमर जिद कैले हो लड़बे करम चुनाव। कुतबो हमर जिद कैले हो लड़बे करम चुनाव। अब हमरा की समझल के कुतबा कह रहे तो एक प्रवक्ता हमरा दे दा संबित पात्रा जैसन। कोई पार्टी की बात नहीं है प्रेमी जी, हड़बड़िया नहीं। एक प्रवक्ता हमरा दे दा संबित पात्रा जैसन। आ ढेर मनी चैनल खरीद दा एबीपी न्यूज नेशन। अच्छा कुतबा कर ले हमरा कि एक प्रवक्ता हमरा दे दा संबित पात्रा जैसन। आ ढेर मनी चैनल खरीद दा एबीपी न्यूज नेशन। अब विजय माल्या नीरव मोदी मेहुल चौकसी जैसन। अच्छा विजय माल्या नीरव मोदी मेहुल चौकसी जैसन। अब कुछ धन आन्हर के मिलवादा नहीं रहते कुछ टेंशन। वाह कुछ धन आन्हर के मिलवादा नहीं रहते कुछ टेंशन। आ तोरा पिए रख लो हम, वो हमरा कह रहे कुतबा हमर कि तोहरा पिए रख ले वो हम चलिया खूबे दाव। कुतबा हमर जिद कैले है लड़बे करम चुनाव। कुतबा हमर जिद कैले। वाह आप की कहल गए भाई साहब सुनो कल कि एक बड़ी जीतेदा हमरा। कुतबा कह रहे कि एक बड़ी जीतेदा हमरा कर देवो सब चुकता। अच्छा जितना पैसा खर्चा करबो ने हमरा पर। कुतबा कर रहे कि ये एक बड़ी जीतेदा हमरा कर देवो सब चुकता। आईएनटी पार्टी देख के हमरा कुतबे जैसन भुगता। कि एक बड़ी जीतेदा हमरा कर देवो सब चुकता। आईएनटी पार्टी देख के हमरा कुतबे जैसन भुगता। और आगे पीएम जे भी बनता। अच्छा आगे 24 में आगे पीएम जे भी बनता हमरे बुद्धि सीखता। अच्छा अगला पीएम जे भी बनता हमरे बुद्धि सीखता। और जे हमरा साथ नहीं रहता, जे हमरा साथ नहीं रहता ऊ कन्ने जा नुकता। अच्छा कन्ने जाके नुकता। तो आईटीसीबी चाहो चाहे हो राव। कुतबा हमर जिद कैले हो लड़बे करम चुनाव। डांट के करू हमरो तब तक गुस्सा आ गई। इतना समझेलकै ना हमरा बहुत गुस्सा आ गई। तो डांट के कहलू सुन रे कुतबा। डांट के कहलू सुन रे कुतबा तो कुतबे रह जाई में। तो कुतबे रह जाई में कितना तोरा माथा चढ़ेबो मथबे पर मुत दे में। डांट के कहलू सुन रे कुतबा तो कुतबे रह जाई में कितना तोरा महल चढ़ेबो मथबे पर मुत दे में। प्रजातंत्र है मूर्ख के शासन। व्यंग सुनथिन जहां हम ले जाए चाह रही है कि प्रजातंत्र है मूर्ख के शासन। इतना ही ने तो कहमे प्रजातंत्र है मूर्ख के शासन। इतने ने तो कहमे अब कितनो पूछ हिलै में बउआ। कितनो पूछ हिलै में बउआ नहीं कहियो जीत पाई में। कितनो पूछ हिलै में बउआ नहीं कहियो जीत पाई में। तेज धार हो नहीं चलतो। सबके चेतावनी है कि तेज धार हो नहीं चल पैतो कागज वाला नाव। कुतबा हमर जिद कैले है लड़बे करम चुनाव। कुतबा हमर जिद कैले है लड़बे करम चुनाव। जय मगही।